दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज रे मायने आपरो घणा मान ऊं स्वागत है। औपचारिक रूप ऊं बतावणी छूं, मारो नाम आईबी खान है। आप मने मारे फेसबुक पेज माथे भी देख रिया हो और यूट्यूब चैनल माथे भी देख रिया हो। बैसाख रो महीनो हो और इण बैसाख रे महीना मायने लोग दान पुण्य करिया करे, धर्म करिया करे, जगह जगह पों बनाया करे, खेड़िया रे मायने पाणी ऊंधाया करे। तो आज बतावणी छूं मैं इण टाइम रा जनासनी गांव रे मायने आयोड़ो हूं और जनासनी गांव रे मायने एक स्कूल है, इण स्कूल हामी एक भड़लो है और इण भड़ला रे नीचे लारे कई बरूं है जको एक बासा है, घणे दिव्यांग है, विकलांग है, लेकिन रायगरा रा हलक तर करने वास्ते एक पेव भरिया करे। आ यानी एक मानता है कि हालणा री भले हरदा कोनी, लेकिन जज्बो आज भी है कि लोगां री आप सेवा करिया करे। तो बतावणी छूं मैं इण टाइम रा जनासनी गांव रे मायने बैठो और मारे तो एक बहुत बूढ़ा बासा है, जको धर्म पुण्य करने वास्ते आ एक पेव लगायोड़ी है, जको इण गेला रे मायने निकलन आ लाई भरे, इण लाई रे मायने हलक तर करने वाले लोगों ने पाणी पावण वास्ते पेव भरिया करे। बासा, कांई नाम है? रामचंद्र है सा। रामचंद्र जी, गांव कियो? जनासनी। जनासनी। बासा, जाणणी छूं, पो कितना साल ऊं भर रिया हो? 5-7 साल वेगा सा। 5-7 साल वेगा। पाणी कठूं लावो? पाणी मोल लाऊं सा। अच्छा, मोल लावे, कोई पो भरावे कि थाने मनूं ईज भरो? भैंसाणी भरावे ने मैं घरूं ही भरूं सा। अच्छा। हाँ, भैंसाणी भरावे ने घरूं ही भरो। हाँ। पाणी पछे कठूं लावो? पाणी कुशाल परा मोल लाऊं। क्योंकि गांव रे मायने तो खारो पाणी आवे ने, अठे मीठो पाणी थाने। हाँ, मीठो पाणी है सा, मीठो लाऊं मैं जाय ने। हाँ, खारो पाणी है अठे जनाणी रो तो मीठो पाणी मंगाऊं सा। बासा, जाणणी छूं कि दिन भर रे मायने कितना लोग थाने कने पाणी पी जा, कितना मटका रो उपाड़े हो? 8-10 मटका उपड़े सा। 8-10 मटका उपड़े नी? रात रा भरने रख दो? हाँ, रात रा भरने मेलूं, बाकी पड़ी रहे, सुबह एक दिन पियो है। बासा, जाणणी छूं, पछे कोई हाथों उतर देख नी दे, मारी समझते रहो, मैं केवणी चाहूँ जको कीं देवे, देने जा के मारी का यूं ही पीने जा? अब भैंसा ने कोई रुपया 8 आना देवे, कोई देवे ही कोनी, तो मैं मारे आशा नी करूँ। हाँ, मुंडो नी मांगो। नी मांगो। यूं पी जाओ। मन रे मायने संतोष रहे कि मैं आज इतना लोगों ने पाणी पायो। हाँ, रेवे कि भाई मारो इतना जणा पाणी पीदो। क्योंकि इण बळती लाई रे मायने आड़ पाड़ कोई दूजो व्यवस्था है कोनी। अठे बिल्कुल ही व्यवस्था कोनी सा। क्योंकि अठनूं तो कुशाल परा रवणा राजन ठेठ जिनाणी आयन रुकणो पड़े। गर्मी पड़े अणु ती, तावड़ा रा अठे आयन रुके लाई, जाने माने सेवा करूं, बैठो पाणी पड़े। अने जेताणो हो जिने पाणी पाऊं, सबने पाऊं सा, जेताणो। पछे बासा, थाणू तो हलीजे कोनी, जाने पछे मटकियां कुण लावे? मारे घर में लुगायां भरे सा। अच्छा, वे लेना आवे? हाँ। दिन भर बैठा रहो अठे? दिन भर बैठो रहूं सा, एक दिन। सुबह हूँ शाम तक? शाम ताणी। रात रा पछे मटकियां ने कीकर कांई राखो? एक मटकी भरने मेलूं रात रा, कोई भैंसाण आवे तो पीन जावे, उन पाछी धोई ने पाछी भरूं। पछे कणी कोई डांडो बिगाड़ नी करे? नी, बिगाड़ नी करण दूं सा, मारे कन सफेर इलाज है, जो हावळ करियोड़ो है। अन कई यूं एड़ा आवे, रूल पट वे, फोड़ ने नी जा? यूं रूल पट आए जो फोड़ नी जा परा कोई। हाँ, कई बार फोड़ ने जाता रही। जावे, तो मैं सहन करूं। वे तो धर्म पुण्य कर जाणे कोनी, जने वे कई फोड़िए, फोड़े। फोड़े। वे फोड़ने में राजी ने, आपां पाणी पावणा में राजी। बस, आपां पाणी पाऊं सा मैं। यो। टाबरिया कांई करे थाणा? टाबरिया धंधा करे सा, मजदूरी करे लाई। अब आप बताओ के राम जी महाराज एड़ी कीकर करी, ओ पग कीकर गमायो? ओ पग कांई है सा कि मारे कोई टिटनेस वेगो लागी, जको पग गमगो। जण मैं मारे अब सेवा भगवान ने हुणी हो कि सेवा करो अब आदमी वाली। अच्छा, पहले हलीजतो थाणो? हारू आम पहले हलीजतो, धंधो करतो मैं। दो आदमी और धंधो कर लेतो। अबे बैठो घर में हम दो ही। अच्छा, घर में बैठा इण करता अठे सेवा। भगवान, हाँ, वो कियो कि अब सेवा करो भाई, भाई सेना री। तो बस सेवा थां लगातार करी रिया हो, लारा 6-7 साल हूँ। हाँ, साल हूँ। तो गर्मी रे मौसम रे मायने आप भी जद कटी भी निकलो, जद कटी भी आपने लागे के कटी पेऊ घालियोड़ी दिखे तो उठे आप जरूर रुकने पाणी पीजो, ताकि पाणी पावण वाला और पो भरण वाला री आत्मा संतुष्ट हुया करे और पीवण वाला री भी आत्मा संतुष्ट हुया करे। और रेवे तो हाथों ज उतर देवणो, 5, 25, 10, 15 रुपया आप हाथों ज देवणो, ताकि एड़ा लोगां ने है नी संबल मिलिया करे। मारवाड़ रे मायने बैसाख रे महीना रे मायने आवण वाला 4 महीना तक जगह जगह एड़ी रेड़ी आप पाणी रे पेऊ देखोला, मटकिया देखोला ठंडा पाणी रे। और आप, अलबत्त राम जी महाराज आपने कीं दियो तो आप कई जगह खेलियां भी भरा सको, चिड़िया रे भी पाणी, चिड़िया रे भी जगह जगह आप चुगा लगा वेणे चुगा री व्यवस्था, वेणे पाणी री भी व्यवस्था कर सको। कई एक मान, हाँ सा बा? मीठो पाणी कुड़ाऊं मैं, गायां री। अच्छा, गायां री भी कढो? पाणी कुड़ाऊं। बहुत मोटी बात है बासा। भगवान देवे सा। हाँ। बस आराम हूँ। और चिड़िया रे भी जगह जगह टेरना। चिड़िया ने टेरूं सा, मेलियोड़ो पाणी पाऊं। क्योंकि मिनख तो बोल ने ही थां कनूं पी ले। बस। जानवर कठे पिए बापड़ा। जानवर कठे पिए। तो सेवा करूँ आणी। सेवा करने साथ साथ लोगों ने भी आग्रह है, जितना भी मारवाड़ जन्नासनी री बात नी, पूरा इलाका रे मायने जगह जगह आप एड़ा धर्म री पेव देखला, कई पक्की पेवां, कई टेम्परेरी पेवां, वेणे पेव माथे आप रुक ने पाणी जरूर पीजो। और पेव भरण वाला ने संबल देवण वास्ते, हालांकि आप कनूं पया रिपियो टको या मांग ले ली, लेकिन हाथूं उतरीजो तो, ताकि कांई है के मटकियां भी लावणी पड़े, पाणी भी लावणो पड़े, यानी देख रेख भी करनी, तो पेव रो रख रखाव रे वास्ते भी आप वेणे हाथूं उतर दे सको। कयो बासा? हाँ, सही बात है सा। वो काम तो बढ़िया ही है। धर्म रो काम है। धर्म रो काम है। अन भैंसाण करे, आगू आगे तो ओई बढ़िया ही है। करे जणे वे। हाँ, करे जणे वे। हाँ। हाँ, तो अब एक माता जी है जिन एनु भी बात करने की कोशिश, हाँ, शायद माता जी अठूं निकल गा, माता जी पाणी लावण गया था क्या नी? हाँ, मटकी लावण। हाँ, मटकी लावण गया टाइम रा। पाणी मटकी लावे। कितना हिलारा लावे है दिन भर में? 8-10 हिलारा आ जा मारे। 8-10। हाँ। ने थां आईने बैठ जाओ ने आई गया ने पाणी पाओ। पाणी पाऊँ। पाणी निटे जणे पछे? निटे जणे मंगाई लूँ बल टैंकर। अच्छा, मंगाई ले। टैंकर कितना लागे? अब टैंकर तो लागे सा, 700 ही लेवे न 600 ही ले ले न। पण लेवे तो लेवे। मुंडा रे मांग्या पया। है। लेकिन पाणी री अठे कमी नी रहूँ। पाणी मीठो, मीठो पाणी पाऊँ। नीत में मारे मीठो पाणी, तो मीठो ही पाणी पाऊँ। पूरा ही 4 महीना? बस, 4 महीना। तो बहरहाल मैं इन टाइम रा जन्नासी गांव रे मायने हूँ और मने लागो कि वाकई रे मायने बाहर जको सेवा रो जज्बो नी, पगूं विकलांग है, दिव्यांग है, लेकिन सेवा करे लाड 7 सालूं लगातार, चाहे कितनी लाई भरो, कितनी लू भाजो, तो ये आप लगातार आप बैठा रहला। और आप देखजो कोई आज री बात नी, आप जित्ती वाली भी जन्नासनी कुशालपुर जावला नी, तो इन जन्नासनी स्कूल हमें एक आपने भड़लो दरखत मिलेला मोटो, घनघोर ठंडी छिया ने कांई मीठो पाणी, बहुत आत्मा तर रह जाया करे। आप देखो, अठे बासा आया है, बासा री बुलावणी जो थोड़ा नेड़ा हो बासा, बासा अटला पाड़ा हो दकान जी, अटला पाड़ा हो, अठे बैठो दकान जी। कांई नाम है थाणो? मारो नाम हीर जी केवे सा। हीर जी, गाँव क्यों हीर जी? गाँव खराड़ी है सा। अच्छा, खराड़ी है। हाँ सा। पाणी पीवणे रुक्या? हाँ, पाणी पीवणे के पो गाड़ी पाणी तो पीना तीन हमारा। मीठो पाणी हो? पाणी मीठो घट है सा। है ने, वाकई में धन्यवाद है ने। बढ़िया सा, धन्यवाद। हाँ, महाराज धर्म वाले जो है, बढ़िया। बहुत बढ़िया सेवा है। हाँ, बढ़िया सेवा है। अपने एरिया में उन्ने भरे कि नी भरे पोवां? पोवां भरे सा। और भरनी चाहिए। हाँ, भरे सा। बैसाख महीना भरे। बैसाख रे महीना रे मायने भरनी चाहिए। खेड़िया में भरे, पोवां ही घाले। कांई है बासा के मिनख तो भेरी कांई एक मांग ले पी ले, डांडो धाव है, अणबोलियो जिनावर दोरो। दोरो पनपे। और बैसाख रो महीनो है। हाँ सा, पाणी कत दोरो घणो। बहुत दोरो पाणी, वो मीठो पाणी। हाँ सा। तो मारवाड़ रे मायने जितना भी भाई लोग हो नी, तो आप लोग ही पो भराई जाओ और पो नी भरा सको तो पो वाले आर्थिक सहायता जरूर करजो। हाँ, करा। हंज आवे जेड़ी करा सा। हंज आवे जेड़ी सहायता करनी। तो बहरहाल मैं इन टाइम रा जन्नासनी गांव रे मायने बैठा, राहगीर हा जको अठे रुकन पाणी पियो। एड़ा एड़ा दिन भर में सैकड़ों लोग आवे इने रस्ता रे माथे, क्योंकि वो एक पक्की रोड निकलिया करे, इने रोड माथे जको कांई के बहुत मीठो पाणी है, शीतल जल है, जीव होरो रहे, या कितो ही आदमी तप्योड़ा आवे नी, पसीनो तरबर तर रहे या गळो हुकतो रहे, तो अठा रो बासा रो हाथ रो पाणी पीवते ही हलक तर रह जाया करे, यानी तबीयत खुश रह जाया करे। तो बोलिया चालिया करजो बाप, मारो नाम IB Khan है और एड़ा लोगों ने आप संबल जरूर दीजो। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।